हमरे गणसमावेश हमार এটা গেলাক সাল সে জারি আহে, এটা কোনো নতুন বাত নাই লাগে। আজ সদৌ অসম আদিবাসী ছাত্র সন্থাকের হইকোন आदिवासी के हित में, आदिवासी के दाबी के पूरा कर खातिर से ई गण गण गणसमावेश और शुरू हो है। गणहुंकार के इकार से भी और भयानक करबई, एहलाई करबई। डेमोक्रेसी के हमें बुझिला और डेमोक्रेसी हमार जैतकेर कल्चर में है, हमार खून में है, हमार ब्लड में है। इकरे जरिए से आज गोटा ये भारत में दिखाती है, हमार आदिवासी के जात के ऊपर ही अत्याचार हुआ थे और विशेष कर आसाम के आदिवासी के ऊपर अत्याचार हुआ थे। इके हमें कितियों मान लेक नहीं पारेल। যেহেতু আসাম के এখানকার যুবক যুবতী মান, আসাম के आदिवासी यूथ মান, আসাম के आदिवासी स्टूडेंट মান এখান যাইকু নাহেন ও যাইকু নায়কের খাতির সে মই যেহেতু আসাকের প্রেসিডেন্ট হয় करनाते, যেহেতু आसाम के आदिवासी मान के एखान एसटी के दरकार है। एसटी के जरिए से हमार आदिवासी मान के फंडामेंटल राइट बची, फंडामेंटल राइट के অনুযায়ী আমার অধিকারকে পাবই। সে मकसद से आज 1996 से आशा যেখান से जन्म हलक, आज ओकरे साथ साथ आदिवासी मान कर लगेन, आसाम कर लगेन এই आंदोलन के हमें जारी रखी। जब तक एसटी नहीं पाबे, तब तक आसाम में हमने कर गणहुंकार होते रहे। तो आज ये प्रोग्राम के जरिए से एक नंबर में हमारे ये प्रोग्राम के जरिए से सरकार के दाबी जनाए खोजिला, एक नंबर में आसाम के रहल आदिवासी उरांग, मुंडा, सांताल, खाड़िया के जल्दी से एसटीकरण करे लगी। যেহেতু हमने যেহেতু আদিবাসী লাগি, আদিবাসী মানে ট্রাইবেল, ট্রাইবেল মানে ভূমিপুত্র, ভূমিপুত্র মানে indigenous people of India. যদি indigenous people of India লাগি হলে ट्राइबल के कालाई आसाम सरकार हस्तक्षेप कर राखे, केकार अधिकार में ओकर क्वेश्चन कर आंसर देख लगे आसाम सरकार। साथे साथ दुई नंबर में হয় माटी के अधिकार। যেহেতু প্রোটেক্টেড ক্লাস বললাক আমার আসাম के बात के, आसाम के आदिवासी যদি प्रोटेक्टेड क्लास लगे चैप्टर 10 के धारा में, तो आसाम के आदिवासी के माटी के कालाई उच्छेद करा थे, बागान कालाई इवेक्शन करा थे भारत सरकार और असम सरकार? इकर आंसर देख लगी। आज हमारा आसाम में रहल आदिवासी बागान के रहो, बस्ती के रहो, सब कोई के एक एक बीघा बागान के आदमी के एक एक बीघा माटी के पट्टा मियादी देख लगी और माटी के सायर हिमा के दिखाई देख लगी, सीमा समझाई देख लगी। खाली पट्टा दिले से ना हो, कारण वो पट्टा में डुप्लीकेटो हो पारल। सेकर से সদৌ অসম আদিবাসী ছাত্র সন্থা से स्पष्ट बोला थी, आसाम सरकार ने जे कही रहे बागान के आदिवासी मन के पट्टा देबो, कयटा मान डिस्ट्रिक्ट में पट्टा भी दे है, वो पट्टाटा ओरिजिनल लगे ना डुप्लीकेट लगे, এখন কোনো ঠিক ঠিকানাই নাই খে। কারণ ও মাটি দিয়ে কোন ঘরও বানাই নাই দেন और घर के যদি सरकार से आवा तो घर अलॉटमेंट, घर बनाए के लिए इतना परमिशन, इतना आलोचना काले दरकार है। सेलाई भारत सरकार के काय खिजेल, आसाम सरकार के काय खिजेला। भारत सरकार যদি एक नंबर बाखिंदा लगे आदिवासी, तो आसाम के उरांग मुंडा के चिन पाइक लगे मोदी सरकार। मोदी सरकार যদি चिन নাই पाए आसाम के आदिवासी उरांग मुंडा के, হলে কাইল হামনিও বাধ্য হয়ে যাব, मोदी सरकार के हमें नहीं चिन पाबो। आज के एमएलए एमपी मान जैसन कि पल्लव लोचन दास, कामाख्या प्रसाद तासा, इमान कोनो हमार जाइत নাই लगान। इमान जे बीजेपी जाइत हुई जहान मान, इमान बीजेपी जाइत बन जहाँ जे भी करा था, कहाँ भी जाता है, खाली बीजेपी लाई काम करा था, लेकिन हमार जाइत लाई उरांग, मुंडा, संताल, खाड़िया, उड़िया लाई कोनो नहीं करा था। आज যদি इमान कोनो करता है होले उड़िया भाषा एट शेड्यूल में आज इलेक्टिव सब्जेक्ट में जगह पाता है, सांताल भाषा एट शेड्यूल में आज इलेक्टिव सब्जेक्ट में जगह पाता है, उरांग मुंडा भाषाटा एट शेड्यूल में जगह पाता, काले नहीं पा रहा था। ईमान हुमान के काला भेजी हम एमपी, उमान के सरकार के बताए के एमपी बनाए के भेजी, लेकिन सरकार के नहीं बताए के उनका करा था, आदिवासी जात के सिर्फ ठका था। ঠাকে লাই তোমার এমএলএ নাই বানায়, এমপি নাই বানায়। গতিকে উমান যদি আমার কাম নাই করবাই जाइत केर, হলে नेक्स्ट इलेक्शन में उमान के डायरेक्ट आउट करबई। এটা আমি কিন্তু আইজ के द्वारा से गोटा आसाम में हमें इकर प्रचार करे हमें शुरू कर दी। जे होई होई, जोन आदमी जोन दादाई होइक पारले, बापो होइक पारे, যদি जाइत লাই काम নাই करे, ओके हमें कितियो समाज में हमें जगह नहीं देबे। এটা লাগে আমার চ্যালেঞ্জ। সাথে সাথ যেহেতু ডুলু চা বাগান এভিকশন কোনো সেন্ট্রাল से, कोनो एयरपोर्ट अधिकार से कोनो नोटिसो नहीं देहन और वहाँ डायरेक्ट बागान के एভিকশন काले करवाए, काले करवाए। যদি एভিকশন करे के प्रथमत हमार बागान के आदिवासी मन के सेटलमेंट करे के लगी, वहाँ के माटी सेटलमेंट होए के लगी। वहाँ के बागान के आदिवासी मान के जितना आदिवासी सोशल ऑर्गेनाइजेशन है, उमान से सरकार ट्राइपार्टी टॉक होए के लगी, अग्रीमेंट होए के लगी। उकर पछे का करे खोजे थे करो, एयरपोर्ट बनाए, का बनाए बनाओ, उकर हमें कोनो बिया नहीं पाती। बनाओ ना, ডেভেলপমেন্ট করক, আমি ভাল পাওঁ। ডেভেলপমেন্টৰ নামত যদি আদিবাসীক মাৰ্ডাৰ কৰে, আমি তো মানিব পাৰিম নেকি? মানবই বলা তো? মানবই কিন্তু না মানবই। हमें दोसरा कर बाप कर माटी नहीं लौटे, उठा हमार नाना नानी भांगाल माटी लगे, लगे ना नहीं? बागान हमार लगे कि नहीं? सेकार से बागान कर माटी, फॉरेस्ट कर माटी, आदिवासी बैठाल माटी, এটা আমি পাইকে লাগি। ইকার মাটি কের পাটা পাইকে লাগি, অন্যথা সরকারকে ঘুরাই করে ফেকবই। এটা আমার আদিবাসী के चले। सेकार लाई ई मीडिया के जरिए से गोटा भारत के आदिवासी के अनुरोध करे खोजन, चला गोटा भारत के आदिवासी एकता होबोय, एकता হয় কোন। भारत में जितना ही आदिवासी के अगेंस्ट में काम चलाते, ओके हमें ठीक ठाक करबे। एक नंबर में तो बिरसा मुंडा के घाव, बिरसा मुंडा के घारे में इतना माने नेग्लिजेंसी काम चले, ओटा मैं प्रैक्टिकल নিজে যাই কোন দিকা हो सेकर से जोटा में सबसे साउंड दिकुन बोला थो। सेला प्यारे भाई बहन मान, आदिवासी राइज मान, आज हमें छोटो छोटो बस्ती में हमें नहीं ठकाबोई। क्यों मन हमें ठकुआ था, हमारे बीच में झगड़ा लगवा था, उगला के थोड़ा सोचा समझा और একটা মেন স্ট্রিম में आएक कोशिश करा। যেহেতু স্টেপান গ্রুপ একটা গ্রুপ বলকোনা है, तो आज वो बाटा स्टेपान ग्रुप के सदस्य एक जन मेन पद के आदमी बोल है, যেটা स्टेपान ग्रुप के है कॉन्फ्रेंस लगे, कोनो यूनिफिकेशन के कॉन्फ्रेंस नहीं लगे। हाँ, यूनिफिकेशन लगाए को आदमी मान के बुड़बक बना था। स्पेशली उठा तो जोसेफे बागरा इनिशिएटिव ले है यूनिफिकेशन, यूनिफिकेशन के तो कोनो यूनिफिकेशन नहीं लगे। लेकिन स्टेपान ग्रुप के सदस्य स्पष्ट बढ़िया बोल दे है जे उठा तो स्टेपान ग्रुप के कॉन्फ्रेंस लगे। उकार ग्रुप में যদি কোনো आदिवासी जात है की बा करात है, ओके है हमने के पूछ रहे हैं जे तुनी खराब पाबा नहीं की बोल रहा है, तो स्टेपान ग्रुप कर हुआ कॉन्फ्रेंस हुआ थे, हुआ हमार खराब के बाइक कर कोनो बातें नहीं हुआ थे। स्टेपान ग्रुप कर कॉन्फ्रेंस हुआ थे तो स्टेपान ग्रुप ऑब्वियसली जावी और जे माने स्टेपान ग्रुप कर फॉलोअर्स लगाए, ऑब्वियसली जावाए। शिकार हुआ हमार कोनो ऑब्जेक्शन ना है। कारक जैसन करत हैं कारक, स्टेपान ग्रुप जैसन चाहल उरकम कारक, हमार कहे लगा है। लेकिन हमें आज यह मान कर दोहराई से कहे खोजेला, যদি आशाटा यूनिफिकेशन हो जाते, जैसन पानारी कर मीटिंग के हिसाब से वो मीटिंग के सम्मान राई कोन जेता दुयो टीम बैठ कोन एक टाइम जगह और टाइम ले रही जे जनवरी महीना में हमने एक टांग करबे, तो जनवरी महीना के निश्चय मान ध्यान में रखक और जनवरी महीना के सम्मान दी कोन वो पानारी कर मीटिंग के सम्मान कर कोन एकत्रित होके मन निजे चेष्टा करक, ओकर में हमने सब दिन स्वागत करे। लेकिन वहाँ ठाट शक्ति, तृतीय शक्ति যাতে मनकर बात सुनकुन जाते मन काम नहीं काज करो, कारण दूसरा के काम बात के लेकुन काम करवा है, लेकिन यूनिफिकेशन कितिया ना होए। हमने तो हमार टीम कर हमने नहीं रिक्स लेवा थी, दूसरा के कोनो हमने के सहायता कर दरकार नहीं है, कारण हमें के संगठन हम ही चलाती, दूसरा हमें के तो नहीं चलाते हैं। সেরকম অহমান के ग्रुपটাকে রোমান নিজের রিক্স লিখুন নাও और जैत कर हित में लेकुन काम करो, निश्चय यूनिफिकेशन जल्दी से होई। यूनिफिकेशन के नाम में যাতে আর फ्रिक्शन नहीं करो, এটা हमार विशेष अनुरोध रहलक। ओटा स्टेपान ग्रुप कर करा था 10-11 करक, हमार वहाँ कोनो कहे लगाना के, लेकिन वहाँ प्रोग्राम कर कोन जाते हमार ग्रुप के जातुमान बदनाम नहीं करक, এটা हमार।